तो कहलखिन की से जे हमरा बढ़िया चीज कहल की से हाँ दे। तो ओकरा कहलकै कि चाउर निकाल के बखारी में से आ फटक के खुद्दी रहे से दुखिया के देलकै आ सौंस चाउर जे रहे से वो अपने रख लेलक, खुद्दी दे देलक दुखिया के। उ दुख आ साग जे रहे से खोद के फुनगी अपने रख लेलक आ डंटी देलकै बहिन के। तो डंटी आ उ की कहलक लेके खुद्दी लेके अपना घरे से चल आयल, अपना घरे चल आयल खुद्दी और ई लेके खुद्दी आ ये साग के डंटी लेके अपना घरे चला आयल तो खुद्दी के भात और वही डंटी के साग बनेला। तो ई दुखिया खा लेलक, सब कोई बाल बच्चा खिया देलक, अपनो खा लेलक। तो जितमाहन महाराज से बुढ़िया माई के रूप धकलखिन। तो बुढ़िया माई के रूप धकलखिन ना तो हे बेटा तो कहते भाई इतना रात के कौन मेरे गेट खटखटावे। तो हम अपने भाषा में कहती तो कहलखिन की से कहलके कि हम है भूख लागल है से हमरा कुछ खिला दे, खाना है। हाँ जरूर, जे है कैलिए वहे हम अहाँ के खिया दे। तो ओकरा खुद्दी के चाउर रहे, डंटी के साग, डंटी के सन पसंद के कैले रहे। अपन जे भूखल रहे छै ना, वो भूखल में कुछो खाए छै ओकरा लेल अमृत रहे। तो उ कहलक कि डंटी के साग आ खुद्दी के भात बुढ़िया के दे देलक। अब बुढ़िया खा लेलक। तो अब तो रात भगल से हम कहाँ जाऊ, से हमरा जगह दी वहां के घर में रहते। तो आओ हमरे घर में रात बितालू तो बिहान भेले जाए। तो उ की कहलखिन बुढ़िया जितमाहन महाराज जो बुढ़िया के रूप रहथिन धैले। तो उ की कहलखिन जा का आ एगो कहलके बउआ तो हम कहाँ रहू। तो कोना में चल जाए। तो कोने में जाकर उ दुखिया के जितमाहन के जितमाहन जी जो बैस गए। तो भोर भेले ना तो कहलके कि अब तो हम जाब अपना घरे। तो उठल तो उ कहते हाँ ठीक है से अहाँ के घर खोल देती जा। तो जाए लागल ना जितमाहन जी तो कहलके कि हम अब जाए छी। तो प्रणाम उरनाम क लेलकै। तो कहलके हमरा कथी जे अहाँ के स्वागत करू। तो कहलके ना अहाँ जे हमरा रात में रखली वहे बहुत कैली से हम जाए छी। तो कहलके हे तो हमरा टट्टी लाग गेला। तो कहलके टट्टी लाग गेला तो कहाँ टट्टी करू तो पैखाना कहलके वही कोना पर क ले। तो कहलके ठीक है क लै छी। तो कहलके तो ठीक है करे गेलै ना। तो उ कहलखिन जितमाहन जे छर खरू की भर करू। तो उ कहलखिन ओकर जे पबनैतिन दुखिया से भर क दू। तो उ भरभरा के ओकरा कोना पर टट्टी क दे। तो खाली सोना चांदी हीरा उनका कोना पर ढेरी लगा दे। कहलके कि से तो हम पैखाना के लिए से उ कहाँ पोछू। तो कहलके हमरे माथा में पोछ दे। तो अपना माथा एना झुका देलकै, ओकरा माथा में से छिछरिया काट लेलखिन जितमाहन महाराज। तो हुनका हीरा मोती सब में लटक गेल पूरा दिन। तो ई भोरे गेलखिन नहाए फिर। तो उ तो चल गेलखिन जितमाहन। जब चल गेलखिन तो कहलखिन की तो पोखरी में पारन कर नहाए गेल ना। तो कहलखिन की से नहाए जे गेलखिन हाँ तो डुबकी जाए बेर मारथिन तो उनका माथ में से लट में से हीरा मोती झरे। आ नहा के हीरा तो लोग सब कहे ये एकरा माथा में कितना हीरा मोती चमकै छै से दुखिया के कितने हीरा मोती लक तो पबनी कैले है, कितने एकरा सोना चांदी है। तो सब कहूगे नहा वहा के आयल। तो घर में जब पूजा करे तो देखे घर में ओकरा कोना पर सोना चांदी ढेरी लागल, वही कोना पर सोना चांदी ढेरी लागल। जहाँ जहाँ उ पैखाना का हुनका छिटका गेलै जितमाहन के तहाँ तहाँ सोने चांदी के ढेर लग गए। तो बिहान उ अपन कैलन धैलन खैलक पबनैतिन दुखिया। आ बिहान भेले से खा पी के से ओकरा घर न गेलै। तो सहल उहल है तो न गेलै। तो कहलकै कि बेटा के तेरे बउआ से मौसी के यहाँ जो आ मौसी यहाँ से तराजू मांग के लाग। तो कहलकै कि तो हम जाए। तो बेटा कहलकै गे मौसी से सुखिया मौसी। तो कहल की तो से तराजू दे तो मम्मी मंगल तराजू किया लेवे। तो तोरा घर में न राशन हो न पानी हो से तू कैला लेवे तराजू। तो न मम्मी कुछ तौल के तो उ तराजू लेकर देलकै। तो उ दुखिया के बेटा तराजू लेके घरे में आयल। तो उ तराजू से सोना चांदी तौले तो ओकरा तो पूर्तिये न होई, भरल जाए कितने तौले तौलते तौलते थक गेल। तो कहलकै रे बउआ से जो मौसी के तराजू दे। तो मौसी के तराजू जे गेल देवे से एगो में हीरा मोती सट के ओकरा तराजू में चल गेल। तो चल गेलै ना चल गेल ओकरा तराजू में। तो कहलकै की से हे
बउआ से रे तोरा घर में कुछ न हो कथी तो उड़ल को तोहर माय से हाल हीरा निकाल ले। अरे तोहर माय कथी तो उड़ल को से तो हीरा मोती सोना सटल है। कल के सोना सटल है तो का तराजू बक चल आए अभी आल झगड़ा करे बहन के झगड़ा करे आल फिर से आगे आज तू हमारा घर काम किए ना करे अले है अब तू हो गले सुखिया से तू ना से कहलियो कि काम करे ना अले है धिया पुता के देबो त ना ले कल के की हम कल के गे बहन हम दुखिया ना छी हम सुखिया ना छी हम दुखिए छी से आई हम न गेली सहल छली त तो देखल तो घर में सोना चांदी से ढेर लागल एकरा जलन हो गले झगड़ा करे लागल एकरा से झगड़ा करे लागल तो एकर कहल के कथी कैले है तोरा एते सोना चांदी लगल तो सब कहानी कहल के हमरा घर में एगो बुढ़िया आयल एना बुढ़िया रात में रहल तो हमरा कहलक कि छर करबे कि भर करब तो एना एना से घर में तोरा बुढ़िया जतौ तो तू कहिए छर भर तो बुढ़िया फेर का गेल जांचे सुखिया घर में गेल जितमान तो कहल के कि ओ जेना जेना कहल के तेना